बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलक़ादिरुल-मुक़्तदिरुल-क़वी। हसीना परी को हाजिर कर बिहक़्क़ि अल्ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़्ज़ालिमीन। सदक़ल्लाहुल अज़ीम। अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। जैसा कि आज आप टाइटल पे देख रहे हैं, हसीना परी को हाजिर करना बिना किसी डर खौफ के, और सिर्फ़ एक दिन का अमल है उनके लिए जिनका रूहानी पावर अच्छा है। उनके लिए एक दिन में ये अमल काम करता है, और जिनका रूहानी पावर कमज़ोर है उनको 7 दिन भी लग जाते हैं, 21 दिन भी लग जाते हैं, लेकिन बहरहाल कामयाबी ज़रूर मिलती है। अभी इस अमल को करने के लिए आपको कुछ चीज़ें लगेंगी। वो चीज़ें क्या है? सब में पहले अमल स्टार्ट करने से पहले आपको वो चीज़ें लेके आना है। संदल की अगरबत्ती लाना है, और एक स्टोन की तस्बीह 1329 मरतबा आपको पढ़ना है अज़ीमत को। तो आपके हिसाब से स्टोन की तस्बीह मिल जाती है, पत्थर की, मतलब याकूत की हो, मरजान की हो, अकीक की हो, किसी भी किस्म की हो, लेकिन स्टोन की होना चाहिए, पत्थर की होना चाहिए। पत्थर की होंगी तो कामयाबी के चांसेस आपके लिए बहुत ज़्यादा है, और इंशाल्लाह आपको यकीनी कामयाबी मिलना है। इसमें कोई प्लास्टिक की तस्बीह या अपना लकड़ी की तस्बीह या कोई काउंटर जैसा होता है या जिसमें हम काउंटिंग करते हैं, वो चीज़ें नहीं चलेंगी। आपको जो है इसमें स्टोन की ही तस्बीह चलेगी। 1329 मरतबा आपको पढ़ना है। उतनी बड़ी आप तस्बीह लें, अगर उतनी बड़ी नहीं मिलती है तो आप आपके हिसाब से आप काउंट करें, लेकिन काउंट आपको उसकी पत्थर की तस्बीह, स्टोन की तस्बीह पे ही करना है। संदल की अगरबत्ती लाना है और स्टोन की तस्बीह लाना है, और जो है अपने लिए अच्छी खुशबू वाली इत्र लाना है। जो भी आपको पसंद हो वो खुशबू वाली इत्र लेके आना है अमल स्टार्ट करने से पहले। और इतनी अगरबत्ती हो और इतना इत्र हो जब तक कि आपका अमल चल सके, जब तक कि आपको कामयाबी नहीं मिली, जब तक कि आपको अगरबत्ती जलाना है, जब तक कि आपको आपके जिस्म के ऊपर खुशबू लगाना है। तो खुशबू भी सेम होना चाहिए इत्र, और अगरबत्ती भी सेम होना चाहिए संदल की, ठीक है, जिसमें से अच्छी खुशबू आती है। फिर आपको क्या करना है करके, आपने ये सारी चीज़ें लेके आ गई, तो इसमें आपको जिस दिन अमल करना है, इसमें कोई दिन की पाबंदी नहीं है। किसी भी दिन आप स्टार्ट कर सकते हो, रात के किसी भी हिस्से में कर सकते हो, किसी भी दिन कर सकते हो, कोई मसला नहीं है। किसी भी रात कर सकते हो, मतलब किसी भी रात अमल कर सकते हो, किसी भी दिन नहीं। लेकिन एक वो बोलने की आदत हो गई लिए इसके लिए किसी भी दिन कह रहा हूँ, लेकिन किसी भी दिन पे आप अमल कर सकते हो, लेकिन दिन गुजर के जो रात आती है उस रात में आपको अमल करना है, ठीक है। अभी आप जो है अमल करने से 2 दिन पहले आपको परहेज़ जलाली और परहेज़ जमाली करना है। हर किस्म के गोश्त, अंडा, मछली, बदबूदार चीज़, कच्चा प्याज, कच्ची लहसुन, कच्ची मूली और शहद वगैरह, और यहाँ तक के चाय भी नहीं पीना है। नमक भी खाने में इस्तेमाल नहीं करना है। बहुत सी इसके ऊपर भी एक वीडियो बनी हुई है, अब यहाँ पे अगर बताएंगे तो वीडियो लंबी हो जाएंगी, तवील हो जाएंगी। परहेज़ जलाली और परहेज़ जमाली इख्तियार करना है, और किसी के साथ शारीरिक संबंध नहीं बनाना है। अगर अपनी एहलिया है, अपनी वाइफ है, तो वाइफ से भी उस वक्त तक के दूर रहना है जब तक कि आपका अमल चल रहा है, समझे। किसी से नाजायज़ ताल्लुक़ भी नहीं बनाना है, और जायज़ ताल्लुक़ अगर औरत के साथ होते हैं तो उसके साथ भी आपको हम बिस्तरी नहीं करना है जब तक कि आपका अमल चल रहा है। और अमल स्टार्ट होने से 2 दिन पहले आपको ये चीज़ें छोड़ देनी है, यानी परहेज़ जलाली और परहेज़ जमाली इख्तियार करना है, और अपनी बीवी से अलहदा रहना है। और किसी किस्म का अगर किसी से अगर रिलेशन है तो उसको भी वो रिलेशन को कट आउट करना है जब तक कि आप अमल में बैठे हो। अमल स्टार्ट करने से 2 दिन पहले से ही आपको ये चीज़ें कर लेना है, और कब तक के करना है, जब तक कि आपका अमल चल रहा है उस वक्त तक के आपको इस चीज़ की पाबंदी करना है। फिर उसके बाद आपको क्या करना है करके, जिस दिन आप अमल का इरादा करें उस वक्त आप कोई भी एक टाइम रखें, एक ही वक्त रखें, एक ही जगह रखें, और आपको जो है जिस घर में कर रहे हो घर पाक साफ़ हो, कमरा पाक साफ़ हो, कपड़े पाक साफ़ हो, आप बावज़ू हो, और आप हो सके तो नए कपड़े अगर मिल सकते हैं तो नए वाइट कपड़े पहन ले हुए, अगर नए नहीं मिल सकते तो अगर जूने आपके पास तो उसको धो ले, अच्छे से साफ़ सुथरा कर ले, उसको पहन ले हुए। वाइट लिबास होना चाहिए। लेडीज़ भी कर सकती है इस अमल को, जेंट्स भी कर सकते हैं। लेडीज़ करेंगी तो वो भी वाइट लिबास पहनेंगी, जेंट्स करेंगे तो वो भी वाइट लिबास पहन करके करेंगे, ठीक है। लेडीज़ खुशबू नहीं लगा सकती है, लेकिन घर में खुशबू जला सकती है। मर्द हजरात को खुशबू भी लगाना है और संदल की अगरबत्ती भी जलाना है उस घर में, ठीक है। जिस घर में कर रहे हो घर पाक साफ़ हो, कमरा पाक साफ़ हो, कपड़े पाक साफ़ हो, बावज़ू होकर के बैठे, किबला रुख होकर के बैठे। फिर उसके बाद जो है आपको जो है
جب آپ نے یہ ساری چیزیں کر لی پھر اس کے بعد جو ہے سندل کی اگربتی بھی آپ جلا لو، سندل کی اگربتی جلاؤ، اس کے بعد جو ہے اللہ رب العزت سے 2 رکعت نفل نماز پڑھو، اللہ رب العزت سے عمل کی کامیابی کے لیے دعا مانگو۔ اس کے بعد پھر آپ کو جو ہے اپنا حصار کرنا ہے۔ حصار کرنے کا طریقہ کیا ہے؟ اول آخر 7 مرتبہ درود ابراہیم، چاروں کل کو 3 مرتبہ اور آیت الکرسی کو 7 مرتبہ پڑھ کر کے اپنے دونوں ہاتھوں کے اوپر دم کرو، اور پھر جو ہے اپنے سینے کے اوپر دم کرو، اور پھر جو ہے اپنے سارے بدن پہ اس طریقے سے پھیر لو جہاں تک کہ آپ کا ہاتھ جاتا ہو وہاں تک کہ آپ پھیر لو۔ اس میں جسمانی حصار کرنا ہے، زمینی حصار نہیں کرنا ہے۔ اگر زمینی حصار کرنا ہے تو اس کو بھی آپ کو اسی طریقے سے کرنا ہے، ٹھیک ہے۔ پھر جب آپ نے یہ کر لیا پھر اس کے بعد آپ کو دیکھو یہ جو آپ کے سامنے عبارت آ رہی ہے اس کو آپ کو پڑھنا ہے 1329 مرتبہ پڑھنا ہے۔ 1329 مرتبہ آپ کو اس عظیمت کو پڑھنا ہے۔ کیا پڑھنا ہے؟ القادر المقتدر القوی، حسینہ پری کو حاضر کر بحق لا الہ الا انت سبحانک انی کنت من الظالمین۔ اس کو آپ کو منہ زبانی یاد کرنا ہے، اور پڑھنے سے پہلے ایک بار بسم اللہ الرحمن الرحیم پڑھنا ہے، پھر اسی طریقے سے آپ کو پڑھنا ہے القادر المقتدر القوی، حسینہ پری کو حاضر کر بحق لا الہ الا انت سبحانک انی کنت من الظالمین۔ اس طریقے سے 1329 مرتبہ پڑھنا ہے، اور اس اسٹون کی تسبیح پہ، اسٹون یعنی جو پتھر کی آپ نے تسبیح جو لائی ہے نا اس کے اوپر آپ کو پڑھنا ہے۔ پتھر کوئی بھی ہو، پاک صاف ہونا چاہیے بس، اور کوئی مسئلہ نہیں ہے، عقیق کا ہو، یاقوت کا ہو، مرجان کا ہو، کوئی بھی پتھر ہو، لیکن پتھر کی تسبیح ہونا شرط ہے اس میں، ٹھیک ہے۔ جب آپ نے یہ پڑھ لیا پھر اس کے بعد جو ہے جیسے ہی آپ کے 1329 مرتبہ ہوئیں گے تو حسینہ پر ہی آپ کے سامنے حاضر ہو جائیں گی۔ کوئی ڈرنے کی بات نہیں ہے، کوئی خوف کی بات نہیں ہے، اس عمل میں کوئی ڈر بھی نہیں ہے، کوئی خوف بھی نہیں ہے، کوئی مسئلے مسائل بھی نہیں ہے، لیکن عمل اسٹارٹ کرنے سے پہلے آپ کو اجازت لینا ضروری ہے۔ بنا اجازت کے آپ اس عمل کے قریب بھی نہیں جاوے۔ پھر اس کے بعد آپ کو کیا کرنا ہے کر کے جیسے آپ کے سامنے حسینہ پر ہی حاضر ہو، پھر آپ اس کو سلام کلام کرے، یا وہ سلام کرے تو آپ جواب دے، یا پھر آپ سلام کرے تو وہ جواب دے۔ پھر اس کے بعد جب سلام کلام ہو جاوے، جواب وغیرہ مل جاوے، ساری چیزیں ہو جاوے، پھر آپ اس سے وعدہ لے لے، اس سے معاہدہ طے کر لے، اس سے آنے جانے کا طریقہ پوچھ لے، اس سے کوئی نشانی لے لے، تاکہ آپ اس کو دوبارہ حاضر کر سکے اور آپ کے وہ کام کر سکے۔ آپ اس سے جائزی کام لے سکتے ہیں، ناجائز کام لیں گے تو آپ شدید نقصان اٹھا سکتے ہو، ناجائز کام نہیں لینا۔ پھر اس کے بعد آپ جو اس سے کام لو، اور آپ جو ہے آپ خود کے بھی کام کرو اور لوگوں کے بھی کام کرو، ٹھیک ہے۔ ایک بات آپ کو میں یہاں پہ بتاتے چلوں کر کے کہ ایک بھائی عمل کر رہے تھے پری کا اس سے پہلے ہی، تو انہوں نے اجازت نہیں لی تھی تو خیر وہاں پہ تو میں نے بتایا نا آپ کو کہ آپ اگر کوئی بھی میں جس ویڈیو میں اگر کہوں اجازت لینا ضروری ہے تو اس عمل میں آپ کو اجازت لینا ضروری ہے۔ اگر اجازت لینا نہیں کہوں میں تو پھر کوئی مسئلہ نہیں ہے۔ تو وہ جب عمل کر رہے تھے تو الحمدللہ ان کا عمل تو صحیح ہوا، لیکن ایک جگہ پہ ایک مسئلہ اٹک گیا کر کے، ان کا وضو ٹوٹ گیا، حصار کے اندر ہی ان کا وضو ٹوٹ گیا۔ تو جب وضو کرنے گئے وہ تو پھر وہ حصار سے باہر چلے گئے۔ اب حصار سے باہر گئے تو حصار ایک جگہ سے جب باہر جانا ہے تو حصار کو کاٹنا پڑتا ہے ایک جگہ سے، مطلب ایک جگہ سے آپ کو 3 بار وہاں سے کاٹنا پڑتا ہے، پھر اس کے بعد آپ کو اسی جگہ سے باہر نکلنا پڑتا ہے۔ تو کیا ہوا کر کے تو وہ باہر تو وہ ایسے ہی نکل گئے، نہیں کاٹے، وہ کاٹ کر کے نکل گئے، 3 طرف سے کاٹ کر کے وہ حصار توڑ کے نکل گئے، اور وضو کر کے آ کر کے واپس سے پڑھنے بیٹھ گئے وہ، لیکن اس کو جوائن کرنا بھول گئے۔ وہ جس جگہ پہ جوائن کرنا تھا وہ جگہ پہ جوائن نہیں کرے۔ اب جوائن نہیں کرے تو کیا ہوا کر کے کہ وہیں سے جو ہے پری نے آ کر کے حملہ کر دیا، سمجھے۔ تو بہت شدید رجت ہوئی۔ اللہ رب العزت کا فضل ہے کہ اللہ رب العزت نے بچا لیا۔ پھر مجھے پرسنل کال آیا تھا، پھر جا کر کے بات چیت ہوئی، اس کا علاج ہو گیا، کوئی مسئلہ نہیں ہے۔ اس کے لیے میں کہتا ہوں کہ ویڈیو پوری دیکھا کرو، باتیں پوری سنا کرو۔ آپ کے ہی فوائد کے لیے ہم یہ چینل بنائے ہیں تاکہ لوگ جو ہے عملیات اپنے گھر پہ سیکھے، ان فراڈ عاملوں سے بچے اور خود عمل کرے اور خود اپنے مسئلے مسائل کو حل کرے، سمجھے۔ اس کے لیے جو ہے آپ بھی اگر عمل کرتے ہو تو یہ چیزوں کا دھیان رکھا کرو، ذرا بھی 19-20 اگر ہو جائیں گی تو مسئلے مسائل ہو جاتے، سمجھے۔ عملیات کی دنیا میں جو ہے نا، جسم بھلے سے 100 گرام کا ہو چلے گا، لیکن کلیجہ 1.5 کلو کا چاہیے۔ اس کے لیے یہ سب چیزوں کا دھیان رکھو، استاد کے ماتحت میں عمل کیا کرو۔ اگر استاد نہیں ہوتے ہیں تو پھر جو ہے
बिना इजाज़त के तो करो ही मत। आप पूरी मालूमात हासिल करो, उसके बाद आप अमल करो, या किसी पीर मुर्शिद के ताबे में रह कर के अमल करो। बस यही चीज़ें आपको बतानी थी। आप इन चीज़ों का ख्याल रखो, क्योंकि हम जानते हैं आपकी भी फैमिली है, आप लोगों के पीछे भी मसले मसाइल होते हैं। तो ऐसी अधूरी मालूमात और ऐसे अधूरे अमल करने से आप नुकसान उठा सकते हो। इसके लिए जो हर चीज़ का इल्म होना ज़रूरी है, और उसके बाद सही गाइड करने वाला भी उसके साथ में ज़रूरी है। ठीक है, बस यही कुछ अमल है, आप इस अमल को करें और दुआ खैर में हमें भी याद रखें। और भाई जो हमारा रूहानी वज़ाइफ चैनल है, आप इसको सपोर्ट करें, सब्सक्राइब करें। जिन लोगों ने सब्सक्राइब कर दिया, बेल आइकन को भी ऑन कर दें, ताकि इससे हमारी न्यू आने वाली वीडियो का नोटिफिकेशन मिलता रहे। और शेयर करें दूसरे मुसलमानों में, ताकि और लोग भी इस अमल से, इस वीडियो से फ़ायदा हासिल कर सके। और अमल के मुतालिक तो हमने सारी चीज़ें समझा दी है, फिर भी अगर किसी भाई या किसी बहन की अगर कोई चीज़ अगर समझ में नहीं आ रही है, तो वो इस व्हाट्सएप वाले नंबर से हमसे रब्ता कर सकते हैं। और जिस किसी के अगर जो कोई भी मसले मसाइल और रूहानी ताल्लुक़ से घर की बंदिश करवाना हो, या जादू जन्नात के असरात हो, या और किसी किस्म के असरात हो, या खबीस अरवा के असरात हो, या चुड़ैल के असरात हो, या भूत के असरात हो, या उम्मुस सुबियान के असरात हो, या आवान के असरात हो, या और किसी किस्म के भी असरात हो, या कारोबार के कुछ मसले मसाइल हो रूहानी ताल्लुक़ से, या और कोई भी दिगर मसले मसाइल हो, तो वो भी इस व्हाट्सएप वाले नंबर से हमसे रब्ता कर सकते हैं। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। दुआओं की दरख्वास्त। अल्लाह हाफिज़।